जाइब कि ना जाइब जी? का एकदम घर घुसिया कइले रही ना रउआ जी। अपना मने कुछ बुझाला ना रउआ के। कारवा रे रोका कारवा कहते मैं बाजार में का फल खत्म है तब हमरा खातिर फल लेके आईब। हम जाई मना बाजार करते ना कि भूख मत। हम भूख है। माई जी हमरा के बहुते दे देले बाली। का देले बड़ी तारा के माई जी? हां रउआ के नहीं देले। हमार गोद भरले बड़ी भूख नाटक पड़ा बुझा। हां नाटक कैसन नाटक रे चढ़वा के बेटा दोगला कैसन नाटक। हम कहते तोरा भूखे के नहीं के त हम भूखे के नहीं भूखे के त भूखे भूखाबू आज सुबह तेरे आई रे मैं देह में दर्द हो गल बा झंझनाता देहिया। अच्छा आज के कइले बड़ा भूखल को में कइले बड़ा कि चल हमर मौगी भूखल में तंच बना के ठूस ले। हां तो काम नहीं क्या करे के हैं जुते भूखा नहीं तो वो बना के हम ठूसा के देनी तहरा के मुत न हट दगला हट दगला मार दे के होने से हम फंस जेबू। हमार भूखे के बाद तो भूखे के बाद जाके 2 किलो कुल फल लेके आवा। 2 किलो कहां काल भूखे के बाद 2 किलो? हां चिहात काहे बड़ा जानता कब के सुनले नहीं के बड़ा का 2 किलो खइबी अकेले तो हार त मुहा पे ताला लागो रही ना का हैं का 2 किलो केरा मन 2 दर्जन केरा 2 किलो सेब 2 किलो अंगूर अनार मने जितना फल हो इतना ले ले मैं 2 किलो। हां अरे 10 गो फल बा तो 10 दूना 20 किलो हो जी ना रे। हां 20 किलो मने जानता कि हमर मुहा पे चुतिया लिखल बा का अब 9 दिन करे के बा तो 9 दिन में उतना फल नहीं ले सकत। आय हो दादा 9 दिन एक दिन एकदम एक दिन हमारे सफराम नहीं के तू मत भूखा। तोहरा कहत नहीं हम कि तू भूखा हैं तोहरा कहत नहीं ए जी माई जी खा के आत्मा तृप्त को के जा माई जी ठीक रही हो ठीक ना। अच्छा हम को नहीं हमार भूखे के बाद तो भूखे के बाद नहीं क्या भूखे के त नहीं क्या भूखे के। हां एक दिन कबू तले चल के मेला दिखा दे काम खत्म। ओ मेला तोहरे के मुबारक हो हमारा के मुबारक ना। हम ना जाई जब कहीं जेबा कि ना जेबा काहे ना जेबा ना एगो बात कही हमर राजा जी का माई के कृपा से बन गइला पापा हो नहीं कौनो समझ गइल देगलू समझ गइल हैं समझ गेला खाली बेफालतू काम कर जाके आदमी के देवता लिखा लेके आवो दे दगला हम खुद जाइब तू ना जीवे हम जानत नहीं बेईमान कहीं के तू ना जीवे हम जाइब देखो तन कौन हमरा के रोक देता दोगलू कहीं के भेजला पे इनकर गणमोटाई धइले रहतिया देखत तन क्वेश्चन आ जात